सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव के धूम देवघर में जबरदस्त तरीका से मचल बा। जी हाँ, लोग के बता दी कि अवसर रहे भोजपुरी के तमाम कलाकार लोग के जमघट लग रहे आईपीसी के कार्यक्रम देवघर में। जी हाँ, लोग को बता दी कि बीते दिन खेसारी लाल यादव के गाना मार्केट में तो धूम मचल ही बा, तो खेसारी लाल स्टेज के भी राजा आदमी हवन। तो खेसारी लाल यादव स्टेज पर भी एगो गाना गा के दर्शक के खूब दिल जीतल। जी हाँ, वो गाना के नाम रहे कि सावन में खा लेनी लहसुन प्याज मौगी मरलस गोए गोए। जी हाँ, ये गाना लोग खूब सुनी, लोग कॉमेडी के तौर पर गाना सुन रहा बटे, लेकिन कहीं ना कहीं एक के सावन से जोड़ के गाना गावल गइल बटे। तो पब्लिक के भी दिल में बहुत जगह ही बना रहल बा गाना, जौना गाना के नाम हटे कि सावन में खा लेनी लहसुन प्याज मौगी मारे गोए गोए। यहाँ लोग सुनले होके मार्केट में बहुत जबरदस्त रेस्पॉन्स मिलता। ई गाना जब खेसारी लाल यादव आईपीसी कार्यक्रम देवघर में जैसे ही गौलन तब मार्केट में पूरा पब्लिक में हाहाकार मच गई। सारा लोग ताली बजा के एकदम जबरदस्त तरीका से ई गाना के सहयोग कैलस। बहुत मार्केट में एक के लोग आज सराह रहल बटे। खेसारी लाल यादव जब गाना गौलन स्टेज पर तो लोग हंसत हंसत ठहाका लगा के मरलस। ऐसे तो गाना बहुत सारा गौलन, जैसे सावन में जितना उनकर गाना आई रहे, चाहे वो गाना हो के पी के गांजा जे हम बोलनी बोलबम जब जिगर में समाइल तो मजा आ गई, ऐसा ऐसा तमाम ढेर सारा गाना गौलन खेसारी लाल यादव मंच पर। बहुत लोग के ओकरा के पसंद कैलस। ई गाना के तमाम गाना गा के सुपर हिट स्टार बनल बने खेसारी लाल यादव। सावन में भी उनकर जलवा बरकरार बटे, रउआ लोग देख सकते। वही जाके मंच के फोटो हटे जौन अभी हमने की स्क्रीन पर चल रहा बा। जी हाँ, भोजपुरी के ताजा खबर हो लोग बीच ऐसे ही ले आओ। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज